किस्मत जी डोरी कंहिंजे हथ में आहे? कंहिंजे हथ में आहे? उन साईं जे हथ में, झूलण जे हथ में, असां घोट पातशाह जे हथ में। असां ॾेई छॾींदासीं पंहिंजी डोर हुनजे हथ में, त असांजो ॿेड़ो पंहिंजो पाण ई हलंदो हलंदो। ॿेड़ो त मुंहिंजे लाल जो पाण ई तरंदो ईंदो, तोखे लहर न लोॾो ईंदो। लहर लोॾो छो ईंदो भाई? जॾहिं डोरी असांजी हुनजे हथ में आहे, असांजो हलाइण वारो ई मज़बूत आहे, त पोइ घबराइण जी ज़रूरत ई कोन्हे न। हिकिड़ी नंढी काथा ईंदी, ॿारु हिकिड़ो वेठो फ्लाइट में, ॿारु वेठो फ्लाइट में, 7-8 साल जो छोकिरो हुजे, छोकिरी हुजे, ओचितो अनाउंसमेंट थी, बाबा फ्लाइट हाणे गहरे बादलनि मां थो हले, फ्लाइट ईअं लुॾणु लॻो। वरी अनाउंसमेंट थी, बाबा हाणे कोई भरोसो कोन्हे, अलाए छा थी सघंदो आहे, कुझु बि थी सघंदो आहे। चओ श्री राम, कुझु बि थी सघंदो अथव। इहे न थिए बादल अहिड़ा घाटा आहिनि, पाणीअ सां भरिया पिया आहिनि, बर्फ़ सां भरिया पिया आहिनि, टकराइजी करे फाटी बि सघंदो आहे, तंहिं करे पाण खे संभाले वियो। सभु ॾिजी विया बाबा। और हुन ॿारु 7-8 साल जी छोकिरी वेठी आहे लय में, पंहिंजे मस्तीअ में, बुक हुयुसि अॻियां वेठी, ड्राइंग पई कढे, पढ़े पई वेठी, ध्यानु ई न हुन। अहिड़ी वाका हुया फ्लाइट में। सभु पंहिंजे पंहिंजे भॻवान खे यादि पिया कनि, बचायो भॻवान, प्रभु बचाइजे, हिन आपदा खां टारजे। सभु लॻी विया, ओम भूर्भुवः स्वः, ओम नमो शिवाय, जय झूलेलाल, जय गुरु नानक। सभिनी धर्मनि जा अची भॻवान खे हिकु महिल यादि कयूं, हिकु महिल जो यादि कयूं, त उहो ॿेड़ो त तरणो ई आहे नी। पुकार करणी आहे गॾिजी करे। जीअं असांजो 13-13 नेम ठहियो, हाणे 1.5 साल लॻभॻि थी वियो। ॾींहं जो 13:13 माना 1:13 प्रार्थना थींदी आहे, दुआ थींदी आहे, गॾिजी करे 100-150 माण्हू त उते अची वेंदा आहिनि। पर जेके बि प्यारा आहिनि, जेके बि श्रद्धालु आहिनि, जिनजो विश्वास वेहिजी वियो आहे, उहे घर में वेही, भले दुकान ते वेही 13-13 नेम उहो कंदा आहिनि। छाकाणि त गॾिजी जेका दुआ थींदी आहे, उहा साईं वटि पहुचंदी आहे। छो कंदा आहिनि? मोहम्मदन 5-5 दफ़ा निमाज़ पढ़ंदा आहिनि, मस्जिद में वञी करे गॾिजी करे निमाज़ पढ़ंदा आहिनि। छो? उन्हनि खे शक्ति आहे कोन्हे? असांखां वधीक शक्तिशाली थी आहिनि न आहिनि? सम्झो हुन ॻाल्हि खे। गॾिजी जेका पुकार थींदी आहे, उहा साईं ताईं, साईं जी दर ते पहुचंदी आहे। फ्लाइट ते लथो, सभु ख़ुशि थी विया, जय जयकार थी वई। ॿार खां पुछियो पियो, पासे में जेको वेठो, चई बच्चा आपको डर नहीं लगता है? आपको डर ही नहीं लगा? आप तो हंस रहे थे, खेल रहे थे, डरते नहीं थे आप? इतना अनाउंसमेंट हुआ, कभी भी कुछ भी हो सकता है। कि मैं क्यों डरूं?
क्यों? ये जो पायलट है ना इस विमान का, वो मेरा पप्पा है, मेरा पिताजी है, वो कभी गिरने नहीं देगा। मेरे को इस पे विश्वास है, पक्का है, पक्का रखनी है बस। असांजी डोरी साईं जे हथ में आहे, पंहिंजो पाण खे ढिलो छॾे ॾियणो आहे बस। हेॾे होॾे तिरकणो न आहे, बस हुनजे वस में हलंदासीं त असां पार पहुचंदासीं। ओ तुंहिंजे हथ में मुंहिंजे किस्मत जी आहे डोर, हथ में मुझे किस्मत जी आहे डोर, तुंहिंजे हथ में मुंहिंजे किस्मत जी आहे डोर, तुझे हथ में मुझे किस्मत जी आहे डोर। डोर नहीं बाबा, डोर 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 ना डोर। ओ तुंहिंजे हथ में मुंहिंजे किस्मत जी आहे डोर, तुझे हथ में मुझे किस्मत जी आहे डोर, जीअं हलाई साईं, जीअं हलाई साईं, मूंखे तुंहिंजो आहे ज़ोर, जीअं हलाए साईं मूंखे तुंहिंजो आहे ज़ोर। तुंहिंजे हथ में मुंहिंजे किस्मत जी आहे डोर, तुझे हथ में मुझे किस्मत जी आहे डोर, जीअं हलाए साईं मूंखे तुंहिंजो आहे ज़ोर, ओ जीअं हलाए साईं मूंखे तुंहिंजो आहे ज़ोर। जय हो। आहे अजब तुझो खेल निरालो, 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 समझी सजो नाम जो मन मतवालो, समझी सगा माउन जो मन मतवालो, हरदम ध्याया तोखे, हरदम ध्याया तोखे, ओ मुंहिंजा चित चोर, हरदम ध्याया तोखे ओ मुंहिंजा चित चोर, जीअं हलाई, ओ जीअं हलाई दाता मूंखे तुंहिंजो आहे ज़ोर, जीअं हलाए दाता मूंखे तुंहिंजो आहे ज़ोर, ओ जीअं हलाई झूलण मूंखे तुंहिंजो आहे ज़ोर, ओ जीअं हलाए झूलण मूंखे तुंहिंजो आहे ज़ोर। जय झूले। जय जय बसंत शाह, जय जय पारुषा। तोखे निसाम शाम सवेरे, तोखे निसाम शाम सवेरे दुख नाचे मुझे नेरे, दुख न अचे मुझे तोखे निसाम शाम सवेरे दुख नाचे मुझे
जुदाई मां सही सगान जुदाई मुझे दिल आ कमजोर सही सगान जुदाई मुझे दिल आ कमजोर हलाए झूलण मुखे ते जो आए जोर जिया हलाए झूलण मुखे ते जो आए जोर तुझे हथ में मुझी किस्मत जी आहे डोर तुझे हथ में मुझी किस्मत जी आहे डोर जिया हलाए लाल मुखे जो आहे जोर जिया हलाए लालण मुखे ते जो आहे जोर जय हो तोई जगाई तोई जगाई मुझी जीवन जी ज्योति तोई जगाई मुझे जीवन की ज्योति निमजी अचेशन तो सा प्रीत अचेशन तो सा प्रीत तोई जगाई मुझे जीवन जी ज्योति तोई जगाई मुझे जीवन की ज्योति निमजी अचेशन तो सा प्रीत निमजी अचेशन तो सा प्रीत सारी संगत जो हरदम सारी संगत जो हरदम हलंदो रहे सारी संगत जो हरदम हलंदो रहे हलंदो चरखो चोरे सारी संगत जो हरदम हलंदो चरखो चोरे जिया हलाए दाता मुखे ते जो आए जो जिया हलाए दाता मुखे ते जो आए जोर तुझे हथ में मुझी किस्मत जी आए डोर तुझे हथ में मुझे किस्मत जी आए डोर हलाए दाता मुखे ते जो आए जोर जिया हलाए दाई मुखे ते जो आए जोर जिया हलाए झूलण मुखे ते जो आए जोर जिया हलाए झूलण मुखे ते जो आए बोलियो वसण घूट की ये हथ मथे ईमानदारी लाज त निभाइजे वायदो कजे त निभाइजे झूलेंद्र ते बोलियो वसण घूट की शहंशाह पारूशाह साहिब की पूज पिता सिंह आत्माराम साहिब की जय दिल बर दरवेश सिंह गुरमुखदास साहिब की जय चालीहे वारे साहिब की जय सिक शरदा जी तारी वजह सभई चो आयो लाल चो झूले कारण हकीमन खे बेकार ओटे कारण हकीमन के बेकार हकीम छा कंदा चवंदा जिते पकी फ़र्क़ु न करे उते दुआ असर कंदी आहे जब डॉक्टर जवाब ॾींदा आहिनि वो छा चवंदा आहिनि हाणे रख साईं हिते उहो ई को अची सणाई करे तुंहिंजी बाक़ी असांजो वस नथो हले डॉक्टर बि जवाब ॾींदा आहिनि हथ मथे करे छॾींदा आहिनि ओॾी महिल साईं यादि हूंदो पर जे असां पहिरियों ई हुनखे यादि कयूं त पोइ डॉक्टरनि ॾे वञण जी ज़रूरत ई न पवंदी असां हुनखे विसारे था वियूं तॾहिं तकलीफ़ हूंदी अचनि ओ मुंहिंजो दारू दवा तुंहिंजो दीदार
दारू दवा तुझो दीदार जो दारू दवा तुझो दीदार जो दारू दवा तुझो दीदार कारण हकी मन के बेकारिया जो दारू दवा जो दीदार वसन शाह कर दया खबर मर्द जी हकी मन के गहरी खबर मर्द जी करे मर्द जो बीमार मुझो दारू दवा तुझो दीदार दर्शन मुखे छिन रोना तू दर्शन मुखे छिन रोना तू दर्शन मुखे छिन रोना तो के साईं कर रोना अरे मुखे साईं कर रोना कयल जिंदगानी जो जिंदगानी जो इकरार जो दारू दवा जो दीदार जो दारू दवा जो दीदार होने कारण हकी मन के बेकार होने कारण हकी मन के बेकार जो दारू दरवेशन जो दीदार वसन शाह कर दया वो वसन शाह कर दया पारुषा पार लगा वो पारुषा पार लगा चरोती मिया तुझे दर्दे दिया तो तुझे दर गया रोती पिया तो तुझे दर गया रोती पिया तो तुझे दर गया तो तुझे फिर गया बता तो तुझे फिर गया वसाई तो ऐरी का झनकार वजाई तो ऐरी का झनकार दारू दवा तुझो दीदार मुझो दारू दवा तुझो दीदार कारण हकी मन के बेकार कारण हकी मन के बेकार जो दारू जो दीदार जो दारू जो दीदार बोल वसन गोपिता साईं आत्मा राम साहिब की जय साईं गुरुमुखदास साहिब की जय आयो लाल सभई ताड़ियों वॾे चओ झूलेलाल हरी
उते भी बहारी हिते भी बहारी त हुते भी बहारी हो फकीरन सा प्यारा डरे दिस तू यारी हिते भी बहारी त उते भी बहारी हिते भी बहारी त उते भी बहारी खुशी न आए जी वह जो न गमवा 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 साईं सां मिलण जो रुगो हिकिड़ो कमु साईं सां मिलण जो रुगो हिकु ई कमु फकीरनि जी दुनिया दुनिया खां निहारी फकीरनि जी दुनिया दुनिया का निहारी हिते भी बहारी हुते भी बहारी हिते भी बहारी हुते भी बहारी फकीरन सा प्यारा करे दिल तू यारी फकीरन सा प्यारा रखे दिल तू यारी हिते भी बहारी हुते भी बहारी हुते भी बहारी हुते भी बहारी बोल वसण घोट की जय शहंशाह पारूशाह साहिब की जय पूज्य पिता साईं आत्माराम साहिब की जय साईं गुरुमुखदास साहिब की जय आयो लाल सबई चो झूलेलाल अॼु प्रेम सां पलव पायो अॼु सत्संग जो विराम तुम दुखा बंदुखा दी बेली न करे दर्द दुनिया मेरी सुबरा लाल फरियाई आई आसा आई जो दुल्ह तुझे दरजा जय जो ना दरिया ते वट कमिया है बेली कान का सिकल देखे सजो कवे दे तो वीर भरा जो रो दुला शाह जेको ॾींदो ॾाण संगत खे मुंहिंजा लाल जा लाल मुंहिंजा 40 वारा साईं मुंहिंजा रणी यारे बरा सौत जा गणी सॼी संगत जो पलो अलादा नाम दान चरण जो ध्यान इंद्र मां कई पंहिंजी दया जी नज़र करे छुटकारो ॾियो कष्टनि खां हाणे मटी नज़र कजो ये सोनी परिवार जी भी दाता गिरीश जी भी जल्दी शादी थे सती जे मथां बि दया कजो नाम दान चंद जो ध्यान हमेशह संग में रहन संदन तुम्हारी परिवार जी भी रही अचे दया प्रतीक ऐं ऋतिका जे मथां बि दया कयो ॿारनि खे सदबुद्धि सुमति जो दाता अबूलाल परिवार सॼे परिवार जी बि धर्म जी रहिजी अचे मदद कजो दाता मोरे मथां बरकत भंडारा भरपूर ॿारनि जे मथां बि दया न्याणीअ जे मथां बि दया कजो दाता अतर वाला दया कजो दाता प्यारे जी रहिजी अचे माता जे मथां बि दया जी नज़र कजो हिन प्यारे जी बि रहिजी अचे बचड़े जे मथां दया कजो अजय जे मथां बि दया कयो दाता राजा किरतवाणी जे मथां बि दया जी नज़र कयो मेरा पाउ साहिल जे मथां बि दया जी नज़र कजो पास ते सुठी सुमत दया दान प्यारे जी बि रहिजी अचे मुंहिंजी मुराद पूरी माता खे बि पंहिंजे हलंदी हलाइजो अदनानी फैमिलीअ जे मथां बि दया जी नज़र कजो दाता सभिनी रहिजी प्यारे जी बि रहिजी अचे
दीपा जा भी कष्ट दूर कयो। आओ जा फैमिली उदासी परिवार जी रहिजी अचे सुख शांति वधारा भरपूर कजो। भाई जोरे सलामत रहे बिनी जी रहिजी अचे कजो दादा गुरमुखी गुरमुखी बिनी जी रहिजी अचे ये दया कजो खुश हुजनि हमेशा प्यारे जे मथां बि दया कजो दादा सब जो भलो चारो सभिनी जो भलो तो चाहे वरी मुराद पूरी कजो दाता रहमत नज़र कजो। कमला ने जुलानी परिवार जी रहिजी अचे दया जी नज़र कजो दाता रतन जे मथां बि दया कजो। विजय बालानी परिवार जी रहिजी संजू अशोक के मथा भी दया कजो बच्ची के मथा भी दया कजो उम्मीद के मथा भी दया कजो। हाँ लशु टेक्नोलॉजी के मथा भी दया कजो दादा सेवा कंदा रहनि समाज जी दरबार मंदिर जी भी सेवा में रहनि हमेशा जुड़ा रहनि दया कजो। पिकू ढोले मथा भी दया जामन जी भी दाता धर्म जी रहिजी अचे मेरे जी नज़र कजो गिरीश चंदानी परिवार दया कजो दाता गिरीश खे छो ॾेई बन दाता नज़र कयो मेरा पुरुषोत्तम मथा भी दया कयो दया कजो दाता सेवा कंदा रहो ते आश्रम ते रहमत कजो पूरे परिवार सां दया कजो रहिजी रहिजी अचे। कैलाश जी भी झोलो भरजो दाता रहमत जी नज़र कजो तेरा पार कजो तने भी चाक ते बरकत पवे भंडारा भरपूर कयो दाता प्यारे जी भी रहिजी अचे राम ऐं प्रताप जी भी रहिजी अचे पहिरीं जी नज़र कजो दाता ॿारनि जे मथां दया वंदा गरी भी रहिजी अचे दाता पूरी कजो। नंदवाणी परिवार ओशो जी मम्मी खे बि पंहिंजी हलंदी हिकिड़ो दूर राज बि रासन दिशा जे मथां बि दया कजो। जीअं रहिजी अचे मुंहिंजी कदों ऐं मजा से जी न दुख ॾेखार पाड़ूशा सखी सरदार पारूशा अज घणा तुझे दर ते आसा आया गणन जा तो बेरा बने सा लगाया रंजा लाया तो सजाया दिनव नाम कंहिंखे दिनव कंहिंखे माया गरीबो सभिनी खे मूंखे बि अॾी दे वसण शाह मुंहिंजो मददगार थी दे तू लालैला तो रही रंग में जोरे करी के तेरा तू लायक निहार हण जाने करे कया से रंगी पंज रंग में ओ रावण रोहरी वारा हिंद सिंध में हाकारा अची रख पे जदू प्यारा फटकार पारूशा सखी सरदार पारूशा होशी अमर लाल की जय संजा पर जा साहिब की जय घोट की जय पूज्य पिता साईं आत्माराम झूलेलाल झूलेलाल लाल झूलेलाल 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 लाल झूलेलाल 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 चवायो लाल झूलेलाल रानी वारो झूले